अयोध्या के लोग के अयोध्या के लोग रील में अयोध्या के लोग अभी वायरल होई। ए भाई कहता ट्रांसफार्मर कहता ट्रांसफार्मर कह के घास गरम कह कि अयोध्या के लोग के आशीर्वाद होई अयोध्या के लोग के आशीर्वाद हुई अजोगा के आशीर्वाद होई आशीर्वाद हुई तो हमर लड़का होई वो 6 महीना में हमर लड़का होई हमारे लड़का हुई तो गांव भर के भोज कराए गांव भर के भोज खियाए गाँव भाई के भोज किया। के बोला था भाई जय गुरुदेव जय। अब रहला कि टोपी मुखिया जी इ नयका डिजाइन में ऐसा टोपी आवत अभी है चल ए कंपनी में एक पीस बनबे के आई कंपनी के टोपी ऐसा माने कि ई कंपनी एक पीस बनावल और ओकर बाद कंपनी चलबे ना कल तो कंपनी डूब गई ये पे एगो बच्चा रह। तब कह के पंच के प्रणाम पंच के प्रणाम भैया के प्रणाम भैया के प्रणाम बाबूजी के प्रणाम बाबूजी के प्रणाम बाबा के प्रणाम बाबा के प्रणाम घर के सब लोग के प्रणाम घर के सब लोग के प्रणाम भाभी के प्रणाम भाभी के प्रणाम मौसा के प्रणाम मौसा के प्रणाम मौसी के प्रणाम मौसी के प्रणाम मौगी के प्रणाम मम्मी के प्रणाम मौगी के प्रणाम मौगी के प्रणाम फिर मर्दे प्रणाम को देलो चौपटे बार ए मर्दे तार देश गुलाम हो जाई तू आजाद ना हो को बतू तब कि पंच के कृपा भइल पंच के कृपा भइल भगवान के कृपा भइल भगवान के कृपा भइल हम धनुष तोड़ देनी हम धनुष तोड़ देनी हमार विवाह हो गई हमार विवाह हो गई गांव के लोग के कृपा होई गांव के लोग के कृपा हुई अयोध्या वासी के आशीर्वाद होई अयोध्या के आशीर्वाद होई अयोध्या के आशीर्वाद हुई ओ दो जो को काथी हो अयोध्या के अयोध्या के लोग के अयोध्या के लोग के अंजोरा के लोग पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते हो अब तो अपना बेगाना लगता है जियो दूल्हे का चेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है मस्तानी है जल्दी जल्दी आई झरनों की मौज है वो मेरी जिंदगानी है इतने होके सवार चला है दुल्हया आज मेरे यार की शादी है आज मेरे यार की शादी है यार की शादी है मेरे दिलदार की शादी है हो यार की शादी है मेरे दिलदार की शादी आज मेरे यार की शादी है आज मेरा बाप के शादी बा आज मेरा माई के शादी बा आज मेरा बाबू के शादी बा आज मेरा माई के शादी बा
माई बाप के सब के आजे शादी है। अब देखिए हिनकर पगलाइल कहते रहे कि आज मेरे बाप के शादी है, माई के शादी है। अच्छा हमनी के सिंहही निवासी हमनी के राम प्रसाद राय जी पुरस्कार देहनी है। और हम देखी तो ना वो चल कमेटी के तरफ से आ सोहरा मुखिया जी पुरस्कार दिले बनी। तब दुनिया के पिताजी सबके पिताजी, तोहरो पिताजी हमरो पिताजी, तो तू बाबूजी कहला तो कोनो गलती ना कहला। दुनिया के माताजी सीताजी, तो सबके माताजी तोहरो माताजी, तो माताजी कहला तो कोनो दिक्कत नहीं। सबके माताजी सीताजी या सबके पिताजी राम जी। सोहरा मुखिया जी के तरफ से पुरस्कार बा। तब राम जी तब कुछ कोई दिक्कत ना ना तो तारा कैसन दिक्कत होगी? हाँ गांव भर के लोग घरे घरे जाके चंदा मांगले बा, आ चंदा मांग के ठजाम करौले बा। वही पैसा से दू गोला ब्यास के लोग बुलौले बा, हाँ वही पैसा से पूरी बुनिया छनवैले सब होइल बा। आ बियाह तोहर हो गइल बा तो तू दिक्कत में कैसे रहब? तोहरा खुशी ना होई तो केकरा खुशी होई? तो तनी हम चाहम कि तनी लोग से आशीर्वाद ले, तनी हाथ जोड़ तो तू ना खुशी में तार बाबू खुशी रहियो। प्रेम से बोल दी राजा रामचंद्र भगवान की जय। राम जी रो बड़ी सीधा बानी, बैठी हो जा। जाई अब मेरे हारू के सेवक हो जाई। जाई बैठी। जाई हमर कहानी यही जा रहल आओ ना बबुआ। आओ अब एगो चुटकुला गीत के फरमाइश बहाला कि चैता चैती गावे के रहला सीजन बा, लेकिन लोग के मन बा कि ना पहले पागला वाला गीत होई तबे दोसर गीत होई। तो चली लोग खातिर हम निकाल बनी, लोग खुश बा तबे हम खुश बानी जी ना बबुआ। हम आवाज नहीं खे बोला तो बढ़ावा हमें बढ़वा ले। सब लोग के अच्छा लागल बा, बढ़िया लागल। अभी तब कहते कि रेलवे में तू काम करेला, आ रेलवे में हमहू काम करीले। हम कादून टीटी है या हमरा के कहते रहे कि तू लैट्रिन साफ कर। देखली माइक मिलल बा तो अपने आप के बिहार देखे साहब डीजीपी साहब बने चाहता रेल मन ए बबुआ रेलवे में काम करेला। देखो चमनिया से तो ईटवा एके बनेला, ईटवा तूहू हव, ईटवा हम हव। तो तोहर ईटा कौन बा हमर ईटा कौन बा? जानो हम ईटा बानी मंदिर में लागिला, देवालय में लागिला, आ तू ईटा बढ़िया बारो, लेकिन तहार ईटा शौचालय में लागेला। ओपर लोग खाली मूती तहार ईटा पर पानी चढ़ी, हमरो पर पानी चढ़ी। चढ़ तो हमरा पर पानी चढ़ी तब पितरिया लोटा से चढ़ी, पितरिया गिलास से चढ़ी, आ ना तो चौपई कलर के लोटिया से चढ़ी प्लास्टिक के। आ तारा पर लोटा लोटी से ना साफ करे खातिर ड्राम से उझले के पड़े कि भाई ईटा पर पानी पड़त 12 बसाता पानी मार के साफ कर दो भाई। पूर्व बीडीसी अध्यक्ष माननीय हमनी के महेश राय जी पुरस्कार दिल बानी, प्रणाम करब। और हमनी के दहारी चाचा मुखिया जी रुपया भेजल रहनी, गोर लागत नहीं। चलो तनी रनिंग मार दो, रनिंग फास्ट फास्ट।
उसका गाना सुनेगा? यहाँ हिंदी तो बोला नहीं खे। पूर्व बीडीसी अध्यक्ष माननीय हमने के महेश राय जी पुरस्कार दिल बने प्रणाम बा। आ एगो भैया पुरस्कार देने हरो माया लागल ह तब एगो भैया अइलन इनका के पैसा दे के चल गेल हन चाचा कहले के तने बेसो के दे दबा के ध्यान ना पड़ल ना इनका के रुपया देले है बुझातर के मंदिर के दान पेटी है भोला भंडारी के पैसा मत डाल लगी महिषासुर भाई हमनी के आ तू छोड़ द हार्दिक अभिनंदन बा।